उठे ही जान 2 दिन। हाँ। हैं? अच्छा। अच्छा। सही है। वो तो अंडो सवाल तो। मामूली, मामूली। भजन बोलो एक। आओ। हाँ? भाई। कृपा करो गुरु शिष को तारो, दया करो गुरु शिष को तारो, भरम करम मारे मम तन मारो, भरम करम मारे मम तन मारो, कृपा करो गुरु शिष को तारो, दया करो गुरु शिष को तारो। जनम जनम में बहुत दुख पायो, जनम जनम में बहुत दुख पायो, ताते शरण आप री आयो, ताते शरण आप री आयो, कृपा करो गुरु शिष को तारो, दया करो गुरु शिष को तारो। ऐसा निज निध वेद में पाओ, ऐसा निज निध वेद में पाओ। आवागमन भवार नहीं आओ, आवागमन भवार नहीं आओ, कृपा करो गुरु शिष को तारो, दया करो गुरु शिष को तारो। तुम दाता मैं मंगता तेरा, तुम दाता मैं मंगता तेरा, सुणिए वो सतगुरु समरथ मेरा, सुणिए वो सतगुरु समरथ मेरा, कृपा करो गुरु शिष को तारो, दया करो गुरु शिष को तारो। के सुख राम दान देवो साईं, के सुख राम दान देवो साईं। लेसूं मैं। कृपा करो गुरां शीश को तारो, दया करो गुरां शीश को तारो। बोलो सतगुरु सुखराम जी महाराज ने धिन हो, धिन हो, धिन हो। प्रथम वंदन में गुरुदेव जी, जिण दियो नाम ततसार। दूजे वंदन राम जी, जां मेट्या भरम विकार। तीजे वंदन सब संत जन, अनंत कोट जन-सार। जाकी पद रज परसत, हंस उतर जावे पार। शरणो सतगुरु दयाल को, मुख हिरदे हरि नाम। नित पथ संगत साध री, जीवन मुक्त सुख राम। सब धरती कागज करूं, सब वन कलम कटाय। सात समुंदर सही करूं, सतगुरु गुण लिख्यो नी जाय। सतगुरु मेरा सूरमा, करे शब्द री चोट। मारे गोळा ज्ञान रा, हरे भरम री ओट। बोलो राम सतगुरु देव जी महाराज ने धिन हो। राम सभा में राम जी राम राम महाराज, सब संतां ने राम जी राम। अबे है सौदागरी ग्रंथ। आपां कांई सौदो करने आया और कांई सौदो कर रिया हां, वो आपां ने महाराज सा समझावेला। सौदागर चल्यो जीव सोधे, भरत खंड में आय। केई एक कर गया लाभ कमाई, केई एक मूल ठगाई। अबे महाराज आपां ने कांई फुरमा रिया है, इने जीव रे माथे कियो है, आत्मा माथे ज कियो है, आत्मा माथे। के भाई आपां ने भरतखंड में जीव ये मनुष्य जन्म मिला है, बड़ो भागी आपां, जणो मनुष्य शरीर मिलियो, दूजो मनुष्य शरीर मिलनो कठे पड़ियो, कठे पड़ियो मिलनो। और यही तो व्यापार करने के लिए आया, आपां आया हां। बाणिया वे जको दिशा और जा, लाखों अरबों रुपयो कमान लेन आवे, तो आपां ने 84 लाख जूणी मूं टाळ एर ससरो भगवान महाराज आपणे माथे मेहर करी जी मनुष्य जन्म दियो। एर वही भरतखंड में, भरतखंड में, एर वही अठे आपणे महाराज री सत्ता है जठे कबीर साहब, दादू साहब, दरियाव महाराज, रामदास जी महाराज, सतगुरु सुखराम जी महाराज, सब आपणे ही अठे एरिया में विया, आपणे एरिया में विया। देखो, आपां कित्ता बड़ भागिया हैं। जणे अठे महाराज फुरमावे के भाई सौदागर ये भरतखंड में आया हां, शुभ करनी करके तीन लोकों को सुख प्राप्ति वे जाए। थे शुभ करनी करो तो तीन लोकां री प्राप्ति वे जाए, तीन लोकां री प्राप्ति वे जाए। योग की साधना करो तो ब्रह्म पद री प्राप्ति वे जाए, योग री साधना करो तो। और पार ब्रह्म परमात्मा के सत नाम का, निज नाम री थे भक्ति करोला, परमानंद याने मोक्ष, परमानंद याने मोक्ष री प्राप्ति आपां कर सकां, आपणे कने वा ताकत है, वा ताकत है। और कई एक कर गया लाभ कमाई, और जिको वे केवली भक्ति करी, जिको तो वे लाभ कमाई करन आपरो आत्मा ने जन्म मरण मेट लियो। एर अशुभ करनियां करके वो नरकों और 84 लाख री प्राप्ति भी इनो ही वे। केवली भक्ति नी करां, राम राम करां तो उणरो फल मिल जाई। अब एक शास्त्रो करां तो फल मिल जाई, दान करां, पुण्य करां, धर्म करां, उणरो पाछो खाऊ ने बैकूंठ तोड़ी पारो मिल जाई, परंतु आत्मा का जन्म मरण नहीं मिटता है। ये दो रास्ता है, दो रास्ता है। पुनि उनको मनुष्य जन्म वापिस नहीं मिलता है। दान करो, पुण्य करो, धर्म करो, उसको मनुष्य जन्म वापिस नहीं मिलेगा, फल मिल जाए। चाहे ऊंच नीच में दाव, डांडो, कुत्तो, मिन्नी कीं बणां तो अच्छा घर में जाओ, पर अच्छा घर में अपनी सेवा वे जाए, पूजा वे जाए, सब कुछ वे जाए, परंतु मनुष्य शरीर एक बार ही मिलिया करे, एक बार ही। ये बड़ा मुश्किल है मिलणा। अर मिलणी अपन कने सांसा रूपी पूंजी हाथ कित्ती राम जी देन भेजी अपन, हैं? एक सांस में 70 करोड़ नाम आवे, वो बळ अपन कने है। अर पछे अपन गोता खावता फिरां जाणे तो वाह वेगी, वाह वेगी, वाह वेगी, वाह वेगी। ये यहाँ पे 12 मास बाणी जी बचे, सब कुछ वे, हैंग वे, सब सुणे, हैंग वे। पण इण मांयने गाढ़ो, 100 मूं 100 टका गाढ़ो एक ही नहीं दिखे। एक ही नहीं दिखे, म्हारो कहण नो मतबल। नी ओ बा, जिको 12 मास जावणो ओ तो गोतो ही जे, ओ में कांई। हाँ, ठीक है, दर्शन करने जावां आपां, 4-6 महीना हो, 12 महीना हो, महापुरुषां रा जागा है, धाम है, बहुत ऊंची चीज है, बहुत ऊंची चीज है। नी, ओ तो एक हठ है, म्हारो कहण नो मतबल। हठ करिया राम नी रींझे। हाँ, ठीक है, आपां जावणो गुरुद्वारा है, चाहे महापुरुष है, चाहे कबीर साहब हो, दादू साहब, दरियाव महाराज, रामदास जी महाराज, सब एक ही महापुरुष है, एक महापुरुष है। दर्शन करने जावां, बहुत भाग्य जावां, सब कुछ जावां, पण एक हठ करन बैठ जावां, मैं महीने महीने आवां, 15 दिन आवां, क्यों आवां, वो एक हठ, ओ हठ एक ही ने राम नाम रो तहत कर लो हठ, जे थाने घरे बैठा ने वो अमरलोक, घरे बैठा ने अमरलोक, अर उण हठूं अपन फल मिली, फल मिली। एड़ो एड़ो नी जा, कठे नी जावे एड़ो। अपन कन 5 रुपया, 10 रुपया जाए, फल मिल जाए। परंतु आत्मा रो कल्याण, म्हारो कहण नो मतबल एक थोड़ी सोचो समझो। आ एक बहुत गहरी वो चीज है, ऊंडी चीज है, निमण चीज है, पण इण माथे चालणो बड़ो बहुत मुश्किल है, बहुत मुश्किल है, बहुत मुश्किल। इंद्र आद ब्रह्मादिक वंचे, यो नर तन है भाई। राम समागम साध समागम, ऐसो लाभ है इण माई। अबे महाराज फरमावे, मनुष्य शरीर एक ऐसो है और इनकी प्राप्ति करने के लिए 33 करोड़ देवता रो धणी इंद्र भगवान ही वो आशा करे कि मने ही मनुष्य शरीर मिले। अर आज अपन बड़भागी किता जो अपन मनुष्य शरीर मिलियोड़ो, मिलियोड़ो है। और ब्रह्मा, इंद्र भगवान तो फेर नीचा है, ब्रह्मा जी पूरा सृष्टि रा मालिक है। वे ही कहे म्हाने मनुष्य शरीर मिले, हाँ, म्हाने मनुष्य शरीर मिले। ये देवता सब ये मनुष्य शरीर की आशा करते हैं। मनुष्य शरीर में ही राम भक्ति, साध समागम, सत्संग और आत्मा ने परमात्मा मिलावणो, वो ही ताकत अपन कने। अरे, बहुत झीणी बात है वा, मैं समझ आई जा कोनी, थाने कोई वा माइंड में नी आवे बातड़ी, मैं थाने कह दियो नी आवे, वा माइंड में नी आवे। है बात, सत्संग है, सब कुछ है, हैंग है। इनने पूरी, ए भाणी जी महाराज है, सतगुरु सुखराम जी महाराज रो शरीर है, इतनी ताकत है इनमें, परंतु इन्हें पूरी कंठस्थ कर लो, पूरी भाट चारण जेड़ दई। सत शब्द माई नी उतारियो, सत शब्द माई कंठ में नी आयो, प्रगट नी वियो तो भाट चारण जेड़े। मोकली भलाई पूरी कंठस्थ कर लो। ये बातां झीणी है, ये बहुत झीणी बातां है। इन झीणी, अरे वाह, ऊंची चीज है, बहुत ऊंची चीज है। महापुरुष तो वे भैया जी को भाई एक तो एक ए शब्द है जी को आ रही है सब, ए शब्द आ रही है। अरे बाई जी, हाल देखो, हाल कोनी कि कुछ नहीं। हाँ, मैं बताई दूं थाने, बहुत अच्छी बात है। मैं तो कहूँ जाओ जो थारे वास्ते अच्छी है, हैंगां रे वास्ते अच्छी है। जो कोई भी रिश्तो है जिन झेलियोड़ो बहुत अच्छो है, बहुत ऊंची चीज है। मैं नहीं कहूँ कि वो रिश्तो खराब है। अरे तो सब ठौड़ मैं कह रही हूँ, सब संत है, सब ऊंचा है, पण अपना जन्म मरण बैठना रस्तो अपन कने है, हम तो ही। महाराज फुरमारिया जी को बात कह रही हूँ मैं। उतरियोड़ो है, पण आपां उण रस्ता में चालणा कोनी। अरे वा जिणी बातां है, हर एक बात तो समझ में नहीं आवे, हर एक रे, हर एक रे नहीं आवे। नर तन बड़ो पदारथ पायो, भजन करो नर नारी। सिमरण जैसा बिसर्या सौदा, पशु सांगले धारी। अब महाराज फरमाते हैं, मनुष्य जन्म पहले तो मिलना ही बड़ा दुर्लभ है। पहली बात तो 84 लाख जूणी भोगियां पहली मनुष्य शरीर आपां ने नहीं मिले, नहीं मिले। और मनुष्य जन्म में परमात्मा की भक्ति भजन करो, परमात्मा री भक्ति करो, भजन करो, और श्वास में साथ में सिमरण नहीं करोगे। महाराज फरमावे कि श्वासा के साथ, एक तो उसास है, एक सास, सास और उसास, सास उसास रे मायने भक्ति नी करोला तो थारी अळपण है, कीं मतबल ईज कोनी, कीं मतबल ईज कोनी फल मिले। और आपां सास उसास में भक्ति नी करां, एक 52 अक्षर रो ज्ञान करां, तो के इण वास्ते तो वो 84 लाख जूणी ही जिको बात पाछी फेर उन्नु तो आपां ने वही जलम मरण में जाणो, वही जलम मरण में ही जाणो। करणो हारे थोड़ी है, करणो हारे थोड़ी है। भूतां ने कीकर बांधे, हेंठा ज्यूं आपां हेंठा बंध्योड़ा, छूट नहीं सकां कोई, एक ही नहीं छूट सकां, अठीऊं अठी, अठीऊं अठी। इण ज्ञान री निंदा करी, धारण करणो बहुत दुर्लभ है। ओ ज्ञान बहुत दुर्लभ है धारण करणो। हाँ, सब निंदा करी इण ज्ञान री, ये निंदा करी, भजन करी जी नहीं करी, सब कुछ करी, हैंग करी, कई तरह रा कष्ट आई, कई तरह रा दुख आई, इण मायने ओ करी जी ने, वे कष्टां ने पाणी पिए ज्यूं पी जाए तो पार वे, यूं कठे पार वे उणने, यूं कठे। जणे महाराज फरमावे, अरे आपणे नहीं करे तो काई वे हो? अपणा घरां करे, खुद करे घरां, बोलो। अपणा खुद रा घरां करे, लाला ने आगे जावण दो। जिको भजन करो, जिको थे तूतड़ो कोई एकू कोई भजन करो, लाले भी भेर घरे बैठा है, वे हैंग निंदा करे। अरे म्हारो क्यों नो मतलब, आपणे महाराज दृष्टांत दे रिया है, दृष्टांत दे रिया है। जको जंजाल जागता विपता, सांझ पड़ी जब सोवे। सूता विपत पड़ी सपना में, पशु उदाहरण खायो। अबे महाराज फरमावे के संसार में मों में रात दिन दौड़ता फिरे, पल्लाली सत्संग तो लागोड़ी, पण पल्लाली बात तो पाछ बाहर निकल जावे। इण कानूं आपां हुणां, इण कानूं बाहर आ जावे। डबे कोनी मांई, डबे में वा कार करे कोनी। दूजे महाराज लिखिया ने भजे एक पल में, सतसंगत पल की भली करसी, बहु गुण जोई, जुगन जुगन में सहस गुणा फल होई। भाई जे, तो लागी जी नहीं, तो लागी जी। लागोड़ी है, पण वा ढबे कोनी। म्हारो केवण नो मतलब है, थे हाल उल्टा ही उल्टा दौड़ रिया हो, उल्टा ही उल्टा दौड़ रिया हो। लागोड़ी है, पण ढबे कोनी, ढबे कोनी। मनीराम हिड़कियो है, ओ हिड़कियो, हिड़कियो। ओ ने तो हांकळूं बंधे, ने कोई जंजीरूं बंधे, केवूं नी बंधे, ने खूंटा र बंधे, हिड़कियो है। रात में सोने पर भी सपने भी ऐसे आते, रात रा दिन तक दौड़ता दौड़ता, काम करता करता सब जावे रे। आदना रोटी जीम जीमान हुवे, तो हुता हुता नहीं रात रा वाइज कैसेट चढ़ियोड़ी रहे कि वो करणो, वो करणो, वो करणो, वो करणो। जिण कन सतशब्द नहीं है, जिण वो मनीराम दौड़तो रहे, ढबे, ढबे कोनी। जणे महाराज फरमाते हैं, रात में सोने पर भी सपने ही ऐसे आएंगे, उसमें भी दुख ही दुख आई, सपना में दुख ही आई, वो मतलब एड़ो हुख रो सपनो नहीं आवे, वो दुख रो ही सपनो आई। जैसे पशु महाराज फरमावे, रात रा तो चारा चरता है और दिन में चारा चरता है और रात रा बैठो बैठो वो बागोली पशु है जी कोई, वो ही देखो आपरो काम करे। हाँ। घर की गांगरत गयो जमारो, उदम आपता माय। मुंह से ठगे भरे एक ओदर, पशु आज्ञा अपाई। अब महाराज फरमावे कुटुंब के मों में परिवार के पालन पोषण के लिए आदमी ठगीजता है। आज में ठगीजता, आज में ठगीजता है, बेईमानी करता है, झूठ बोलता है और मनुष्य जन्म अवस्था ही गमाता है। हाँ, उन्हों ही गमा रियो। ये गांगी रोला में जमारो हारणो है, हारणो है। और एक पेट भराई का काम तो पशु पक्षी करे, मनुष्य जन्म पान आपां ही पेट भराई रो इज काम करां, जण पछे कांई ईद की बड़ाई करी भाई मनुष्य शरीर पान, कांई ईद को काम करियो। नरसिंगिया ज्ञान ध्यान सुण साध समागम, सिमरण कथा विलासा। जागे जितेरा मई सिंवरे, सूता होई अभ्यासा। अबे महाराज फरमाते के भाई जागतो है जड़े ज्ञान करना, चर्चा करना, ध्यान करना, सिमरण करना, कथा का आनंद लेना, कोई भी कठे भी सत्संग वे तो सत्संग रो आनंद लेनो और संतों की संगत करना तथा सब जागते रहना। तब तक जागते हो जब तक वो ज्ञान चर्चा करनी, सत्संग सुणनी, ज्ञान सुणनो, सब कुछ करनो, तब तक। और मुंडा हूँ फेर राम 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 ही करता रहनो, वो भी करता रहनो। तो सोने पर भी नींद रे मायने थारे हुतो हुता राम राम वे। क्यों, अभ्यास वही है अपन कने, वाई सुरता उठे लागोड़ी है, तो वा सुरता नींद में ही उठे ही रही। अर नहीं तो सत शब्द नहीं है, आपां राम राम नहीं करां, और तो मनी राम दौड़तो रहे, दौड़तो रहे, दौड़तो रहे, ढबे कोनी, ढबे कोनी। माया मोह भरम की रजनी सूता जीव धाय। सतगुरु आज करी एक ऐसी, राम कहो रे मेरा भाई। अबे महाराज फुरमावे के जीव का माया से मोह करना ही और भ्रम रूपी रात्रि रे मायने आपां सूता हां, भ्रम रूपी रात्रि में सूता हां, एक भ्रम है। और सतगुरु ऐसा उपदेश करते हैं कि एक राम राम कहो रे भाई, उन शब्द ने प्रगट करो, जो थारो जन्म मरण मिट जाए। सतगुरु एक उपदेश ऐसो करे, थारे घरे बैठा धन दे रिया है, घरे बैठा धन दे रिया है। राम राम सासू सासू भजन करते रहो, करते रहो, करते रहो, दूजो काम करो, हाथा पगा से काम करो, मुख से भज लो राम, ऐसा सौदा कभी नहीं बने, लाखों खर्चो दा। बस भेळो, बिल्कुल भेळो। आ थारे बुरकी आईज तो बुयोड़ी है मातू हाची। हाची आईज बुरकी, घर गिरस्ती में रहता हां तरी ने आत्मा तीरेला, दूजो कठे हपनो में कोई तीरणो कोनी है। गिरस्ती में बैठा तीरो, राम राम करो न भजन करो न एक नांव रे माथे रहो तो तीरो, दूजो हपनो में कठे ही कोनी तीरणो, कठे ही कोनी। नांव रे माथे, नांव रे माथे रहो तो तीरो, नहीं तो तीरणो कठे ही हो, हंडो ही नहीं है। जण महाराज फुरमाते हैं के भाई आपरे माया मोह रजनी भरम री रजनी रे मायने सोता हो, सतगुरु ऐसा उपदेश करते हैं कि एक राम राम कहो रे भाई, उन अलावा दूजी कोई चीज नहीं है, थारा आत्मा ने परमात्मा मिलावणी, सिर्फ राम राम। और ई तो उपदेश है, और अपना आत्मा ने परमात्मा मिलावणो, और सास उसास रे मायने कळ जमता ही अमर लोक उन सत शब्द आन कंठ कमल माथे प्रगट वेजे, सत शब्द प्रगट वेजे। मिनखा दे शुभ है अवसर, राम भजन लिव लावो। भव सागर का दुख है भारी, जलम मरण मिटावो। अबे इना बिचारी आत्मा रे लारे जलमणो न मरणो बड़ो भारी दुख लागोड़ो है। ओ मेटणो वे, जणे तो आ धार के वा पकड़नी पड़ी, वा पकड़नी पड़ी, नहीं तो नहीं मिटे उनो। और इस भजन करने से ही जलम मरण का बड़ा भारी दुख लारे लागोड़ो है, उनने मिटावणो वे जणे तो मिटाई लो, नहीं मिटावणो वे तो रामा थारे दाय पड़े जीवा कीजे, रामा थारे दाय पड़े जीवा कीजे। भावे मोखे मुगत में भेजो, भावे मोखे मुगत में भेजो, भावे साई ओदसा देजो, रामा थारे दाय पड़े जीव कीजो। अबे महाराज तो खुल्लो कह दियो, रामा थारे दाय पड़े जीव कीजो। रास्ता तो दो है, रास्ता तो दो है, चाहे तो मुगत में जाओ, चाहे मोक्ष में जाओ, दो ही रास्ता है, दो ही रास्ता है। रामा थारे दाय पड़े जीव, जिने आपरे पसंद आयोड़ो है चीज जीव, चालो, वही हालो। कोई एक किने कहणो अटको कोनी, के रुको कोनी। सूता जलम अमोलक बीते, जाग्या जब पिसतावे। जीवड़ो पड़ियो जंजाळां माही, सपना जलम ठगावे। अबे महाराज फुरमावे, के भाई ये अज्ञान अवस्था रे मायने मनुष्य जन्म बीत गो जिको तो कीं कोनी बात, वो बीत गो तो बीत गो। अज्ञान अवस्था ने आपां ने ज्ञान नी मिलियो, कोई चर्चा नी मिली, कोई साध संगत नी मिली, कोई तरह रो आपां ने नी मिलियो, जद तोड़ी वो अज्ञान अवस्था में मनुष्य शरीर महाराज के गयो परो तो कीं कोनी, थाने माफ है, माफ है। परंतु सुता जलम अमोलक बीते, हैं? सुता जड़े तो कीं कोनी। अरे जागां पछे क्यों पाछा हुओ? हैं? जागां पछे पाछा क्यों हुओ? हैं? तो वही इसी बात को पछतावा करना है। पछे अंत समय में इण बात रो पछतावा आई गयो, अबे कांई करां? पछे कीं कारी कोनी लागे, पछे कोनी कर लागे। अबार मोकळा करो। जण महाराज फुरमावे, जागे वही पछतावा रहेगा। और मनुष्य जन्म पाकर भक्ति नहीं करोगे तो जीव जंजालों में पड़ियो रहेला और सपना में ही ठगीजता जावला। वही जो रस्तो है, दूजो कोई चारो नहीं। जीवन अल्प अवध है ओछी, माया सबे बिराणी। तीतर वाज काल कूं दाबे, आशा सकल विराणी। आप देखो महाराज फुरमाते, जीवन वो आयु थोड़ी है, इण कोई भरोसो कोनी, पाछा घरे ही पहुंचांला, नी पहुंचांला। हाव आयु थोड़ी है, हाव आयु थोड़ी है, महाराज बताई। और आ माया जिको आ सांसा रूपी पूंजी जिको आ ई ब्याजणी दी है राम जी, आ ई दूजां री है। और ढांचा ही थे देखता होला म्हारो, ओ ई थारो कोनी। 21,600 में ब्रह्मा विष्णु महेश ए बणायो, ए लेवे 21,600 नांव इण ढांचा रा किराया रा। थारो कीं कोनी है, कीं कोनी है। जैसे तीतर आवाज कितनी करे, तीतर एक बोलियो जठे 20-25 भेळा वे। टेव, टेव, टेव करणा हरू वे के नी वे? जण शिकारी ने ठा पड़े उठे, के अठे भेळा वियोड़ा ना। जा परवाना आडी लकड़ी फेंके, एक जो पांच हाथे, एक 10, एक ने हाथे ढाई ले। ढावे कि नी ढावे? तो ज्यूं ही महाराज फुरमावे, काल अचानक चुगेला थाने, अचानक भजन नी करोला, राम राम नी करोला तो अचानक चुगेला वो काल। ऐसे कई प्रकार की आशाएं लगा करते बैठे, कई प्रकार की आशाएं लगाए बैठा है, कई प्रकार। तो जब काल आ जाता है तो सब आशाएं मिट जाती है। एक सेकंड में वो फांसी घाल, सट बोलाई दे, सट बोलाई दे। तन धन जोबन देखत जासी ज्यों बादल की छाया। अंजलि नीर ओस का पानी सब सपना की माया। अब महाराज फुरमाते हैं, ये शरीर, धन और ये जोबन अवस्था अपनी देखता देखता जाओ, देखता देखता जा रही है, देखता देखता जा रही है, देखता देखता। आ बादल की छाया, बादल की छाया कितनी आवे और तपे उण हेठे आपां पारो हार सकां कांई? आडो आयो बादलो न ओ गियो पाछो, हैं? पारो नी खा सकां। जण बादल की छाया जैड़ी आ तो चली जाती है। और अंजनी का ओस, ओस का पानी, ओस रो पानी कोई आपां कोई घड़ो भर सकां कांई? पी सकां कांई? हाथ लगावतां ही पीकरे बोल, हैं? हाथ लगावतां ही पीकरे। जणे महाराज फुरमावे। कांई? और पानी राम राम नी करे, भजन नी करे भाई, और वास्ते, और वास्ते, और किन वास्ते बतायो? के भाई और पानी जैड़ा हो थे यार, कीं मतबल नी है, कीं मतबल नी है। हाँ, जण के माया की तरह है वो, और कोई काम नहीं आने वाला है। मात पिता सुत नार सनेही, इन ठग नगरी जीव मोयो। समझो नहीं मुसाफिर पहली, जलम ठगायर पछे रोयो। अबे महाराज कांई फुरमावे, मनुष्य जन्म पाकर भक्ति नहीं की, मात पिता स्त्री पुत्र कुटुंब परिवार म्हारे मायने फसियोड़ो रियो। कदेई सत्संग नी देखी, कदेई संतों रा दर्शन नी करिया, कदेई संगत में नी गया, कदेई राम राम नी करियो, कदेई राम राम नी करियो, तो ठगी जाओ, ठगी जाओ। और कुटुंब परिवार के मोह में जलम बीत जाई, यूं ही बीत जाई, तो ही ठगी जावां, आपां ठगी जावां, सांसा रूपी पूंजी तो आयु खत्म कर देवां, खत्म कर देवां जण पाछो मनुष्य शरीर तो मिले कोनी, पाछो मनुष्य शरीर तो मिले। मैं मेरी अवध गमाई, जलम बेदो तो बातां, सिमरण सौदा कदे न कीना, ओ हीरो मुसायो हाथां। अबे महाराज फरमावे, थारी मारी ए भाव में आयु गमाई दां, हा नी। बात करने बैठ जाओ, कोई बार एड़ो बात ही करने बैठ जाओ जिको रात गमाई दे पूरी, रात गमाई दे। पण कोई कहे, आओ रे, कोई घड़ी अधघड़ी राम राम करो, हाँ, नेड़े कोनी, नेड़े कोनी। जण के बातां बातां में जन्म बिताई दे और मनुष्य जन्म में भजन नहीं किया तो पुनी वापिस मनुष्य शरीर नहीं मिलेगा आपको, मनुष्य शरीर नहीं मिलेगा। और हाथों में हीरो गमाई देवो, हाथों गमावां हीरो हाथों। मनुष्य शरीर मिलियोड़ो, सासा रूपी पूंजी मिलियोड़ी, हैंग मिलियोड़ी, तो यो हाथों गमा रिया आप, हाव हाथों। हाँ। काल कटुक सूं सब जग धूजे, सुर नर धर अंधेरा। जलम्या जको गया दिन दूरा, यूं अंत काल दिन नेड़ा। अबे महाराज कांई फुरमावे, सारा संसार काल की फौजों से डरता है। काल की फौज इतनी हेंठी है, आपां पांवडा चार आगे देवां तो वो 10 पांवडा पाछो लारे लावे, 10 पांवडा पाछा लारे लावे। देवता व मनुष्य सब काल से डरते हैं। देवता है जो वे ही डरे काळूं, काळूं वे ही डरे। और के खाजे ही हंगाने हो तो मनुष्य शरीर में जन्म लिया, वो दिन तो दूर रह गए, चले गए, अंत समय नेड़ो आवे। अबे मनुष्य शरीर मिल गो कि मारो बेटो मोटो हुए, मोटो हुए, मोटो हुए, अरे मोटो कांई हुए, एक पाड़ू तो पाछो छोटो हुए। दिन एक दिन गियो जिको वो मायनूं कटगो, यार छोटो हुए, एक पाड़ू छोटो हुए ने एक पाड़ू मोटो हुए। कीजे काज आज ओ अवसर, अवध ओस का पाणी। सिर पर काल रैण दिन गरजे, जम जालम है डाणी। अबे महाराज फुरमावे, मनुष्य जन्म में भक्ति करने के लिए ही मिला है खाली, सिर्फ एक भक्ति करने वास्ते ही मिलियो है अपन। भाई आपां कार्यो भी करो, सब कुछ करो, हैंग करो, हैंग कार्यो करन उनमूं टाइम निकाल और इण आत्मा रे, बिचारी आत्मा वास्ते ही थोड़ी भक्ति करता रो, करता रो, करता रो। कार्य करो, सब कार्य करो, सब कार्य करन मूं टाइम निकाल घड़ी अधघड़ी। हाँ, राम राम, राम राम, राम राम करता रो। जण महाराज फुरमावे के भक्ति करो, आयु ओस रा पाणी जिती है। हाथ हाथ राम राम करता रो, इनो कार्य करता रो, बिचारी आत्मा रो, आत्मा रो हाथ हाथ काम करता रो। लारलो सब शरीर रो काम है, भेळा करना, काढना है, रुपया, टका, पैसा, टका, बेटा, पोता, धन, वो तो शरीर है, मारो, मारो, मारो। आत्मा रे कीं काम नी आवे। आत्मा रे वास्ते तो, आत्मा रे वास्ते तो कल जमान सिर्फ आध घंटो, 10 मिनट, 20 मिनट रो रोज रो कर लियो है, कल जमान सासू सासरे मायने नेम रो आधो घंटो, घंटो, उन्हें महाराज नहीं छोड़े, उन्हें महाराज नहीं छोड़े। क्यों? एक सांस में 70 करोड़ नाम आवे। ब्रह्मा विष्णु महेश ले ले 21,600, और बेर कटनी जात नहीं जाता रहे तो भी बची लारे, तो वो बचे जिको वो बचे। अब आप सासू सास में भजन करां, सत शब्द करने है, उनमें संचित वे पाछो नाम। बाकी तो 52 अक्षर वालो ज्ञान तो अठे ही बेंची जा। हाथ हालनो काम कोनी, हाँ, टक्को ही, टक्को ही। कीजे काज अवसर आज हो, के काज करनो वे तो अवसर हो मिलियोड़ो मनुष्य शरीर, मनुष्य शरीर मिलियोड़ो भक्ति करने के लिए। काल और सिर पर काल थारे आठ ही पोर घूम रियो है, रात दिन गरज रियो है, ने तो रात रा छोड़े थाने हुना, ने दिन रा छोड़े, वो आठ ही पोर हाथे रहे, हाथे रहे काल। जण महाराज फुरमावे के भाई यही तो जैसे भरम कर्म करोगे वैसे ही फल पाछा भोगना पड़े, जैसा कर्म करोगे वैसा फल भोगो पाछा, जाओ भोग लो। तो यही तो जमडाणी को जमारो काम करारो घणो है लारे। बीता आवे उपाय नी कोई, होसी कांगा रोला। कुटुंब लुटेरा काया लूटे, जम जीव रे वे दोला। अबे महाराज फुरमावे राम जी राम, मनुष्य जन्म की आयु बीतने पर कोई उपाय नहीं लागे। के भाई अबे इंद्री रो हेड़ो आईगो है, माचा में पड़िया है, एर अबे कीं उपाय करणी चाहो तो पछे कोई उपाय नहीं। कोई तरह थे लाखों उपाय करो तो थारी खारिज जाई, खारिज जाई, कोई उपाय नहीं है। और जीव जाने के बाद में कुटुंब रो रो कर रह जाएगा। ये कांगा रोला वही लार। कोई नांव ले लेन रोई, वो काका जी हो, कोई भाई जी हो, कोई पापा जी हो, कोई सब आप आपरा ज्यूं लागे ज्यूं नांव ले लेन कांगा रोला करी लारे। और यही तो कुटुंब रूपी लुटेरा काया ने लूट ले। ज्यूं रोई, कुटुंब ज्यूं रोई न कूका करी, ज्यूं जमड़ा उणने जीव ने ठोक। अब अठीने तो ए रोवे के म्हारो गियो परो, एर उठीने वे जमड़ा ठोके के तू एरो लेन कांई आयो है, रोवे क्यों लारे? तो महाराज फुरमावे, कोई जीव जातो रहे तो घड़ी, दो घड़ी, तीन घड़ी, कोई बेळा वे, सब कुछ वेवे, हैंग वेवे, जेड़े बैठा बैठा राम राम करनो, राम राम करनो, राम राम करनो, वो जीव जेड़े ठाणे जा परो। तो बीच में उण जीव रो ठोका ठोकी नी वेवे, ठोका ठोकी नी वेवे। तो महाराज प्रमाण लिखियो मांय। पिव पिव कर नार पुकारे, पूत पूत कर माई। कुरले कुटुम कबीलो सारो, इण जंवरे जग मचाई। अबे महाराज फुरमावे, स्त्री रोवे पिवजी ओ, पिवजी ओ, पिवजी करन। और माता रोवे पूत, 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 ए पूत, कठी गियो परो, कठी गियो परो, कठी गियो। हैं? म्हारो तो एक बहुत कार्य भी ऐसो ही वे। और सारा कुटुंब रोने से कुराला मचावे कबीलो सारो। काल के आने पर शरीर उसको छोड़ना पड़ता है, लाख उपाय कर लो। आईगो वो धणी ली जावण ने, तो लाख उपाय कर लो, वो नी छोड़े। जंवरो जग रे मायने इतो करारो है, उणी ताकत इती है। देखतां ही दर्शन वेता ही, हाँ नी जा। खैर, अल्ले, दर्शन वेता ही। सिर में गुंजर, गळ में फांसी, जालम है जमराणो। सायब राम कदे नहीं सिंवरियो, यूं सब लोक है बिराणो। अबे अठे महाराज फुरमावे, जमराज उणने गळा रे मायने फांसी घालन लेन जावे, फांसी घालन लेन जावे। और गुरजा, गुरजा मतलब मुगदड़ा, मुगदड़ा ठोके, पाछो जोवे लारले पाड़े तो ही, पाछो जोवे तो ही ठोके। और गळा रे मायने फांसी, जमड़ा बड़ा जबरदस्त वे, जीव री सहायता करने वास्ते उठे कोई नी। कोई कहतो को हाथ जोड़ी कर लो, पग पकड़ लो, इन छोड़ दो, यूं कर लो, आहा, बड़ा जबरदस्त रे। महाराज फुरमाए, उठे थारी सहायता करने वालो कोई नी है। उठे वे पल्ले बांधोड़ियो कोई राम नाम रो धन हाथे है, वो आडो आवे। उठे आडो आवे, उठे वो आडो आवे, राम नाम रो धन। तो दूजो कोई आडो आवण वालो नी है। यूं। और वो करने वाले राम जी का भजन नहीं करोगे तो कुटुंब मोह रे मायने फंसगा, कुटुंब तो मोह रे मायने फंसगा, सब टोटली। और ये सब लोक उठे बिराणो है। लोक तो वो गयो ही कोनी, जाले उण धन रा धणी बण जाई, धन रा धणी बण जाई, कूंची किण कने एकलो ही दाब लेला कोई, एकलो ही। अरे वो जीव तो वो गयो आपरा करमड़ा हाथे लेन। अर लारे वे हलो सा, हैं? यो। झूठो कुटुंब विषे झूठा, झूठा काया झूठी माया। जोवे खड़ा जोर नहीं लागे, आव उदम सूं टूटे। अबे अठे महाराज फुरमावे, कुटुंब विषय रस में सुख शरीर का माया, वो सब झूठा है। आयु की समाप्त होने पर कुटुंब देखते देखते किसी का जोर नहीं लगता है और जमड़ा लेके चले जाते हैं, लेके चले जाते। बहुत कुटुंब जायो अकेलो, एको संग नहीं चाले। सब स्वारथ की देख सगाई, बिन बीती दुख पावे। अबे महाराज फुरमावे, कुटुंब में बहुत से मनुष्य है, एक का परिवार में 100-100 मनुष्य है, 100-100 मनुष्य है, लेकिन जाणा अकेला को पड़ेगा। हैं? 100 मनुष्य कुटुंब में, परंतु जाणा अकेला को पड़ेगा, अकेला। कोई साथ चलने वाला नहीं है, सब स्वार्थ से प्रेम करते हैं। के हमारे कने पैसा है, टका है, कमावे जेड़े, सब कुछ है, किता हकरा लागां, सब स्वार्थ ऊं प्रेम करे और दिन बीतने पर सब दुख ने भूल जावे उणने। के तो गया परा अबे, एने लेन हालां जणे वे, हैं? सब दुख भूल जावे। अपना पर भया सरीसा, माया सब धर ढाकी। मूस्या जको चल्या इण सागे, आख्यां और ही खाटी। आ महाराज फरमावे, कुटुंब को सुख पहुंचाने वाले थे, उन्होंने सब संपत्ति पर आधार कर लिया। अब सुख तो वो दुख पायो, वो पायो, झूठ बोलियो, सब कुछ करियो, हैंग करियो, हैं? और मरतो ही वो माया ही जिकर माथे अधिकार वे कर लियो और पाप रो भारो वो लेन गयो हाथे, हैं? पाप रो भारो वो लेन गयो हाथे। जण महाराज फरमावे, सब संपत्ति पे अधिकार कर लिया, अपना पर भया सरीसा कोई कोनी। संपत्ति प्राप्ति करने पर बुरे कर्म किए, वो उनके साथ चले गए, उनका फल उनको भोगना पड़ेगा, उनका फल उनको भोगना पड़ेगा। अर लारला वे बैठा मजा करी, उनका कोई तरह की नहीं भोगना पड़े, कोई नहीं भोगना नहीं, सुकृत नहीं करियो, कठे सुकृत में लगायो नहीं, सत्संग में लगायो नहीं, कठे साध संतों में लगायो नहीं, तो वो पैसो पछे खो रो खो में रेगो। हैं? कीड़ी हंचे तीतर खाय, पापी रो धन पर ले जाय, पर ले जाय। राम जी राम। झूठो कुटुंब सिवरण किताब विलम नहीं कीजे, आव घटे तन छीजे। बड़े दिसावरां भगवत भेजा, कोई सुकरत सौदा कीजे। अबे महाराज फरमावे, के भाई परमात्मा को भक्ति करने में देरी मत करजो। थाने परमात्मा मनुष्य शरीर इण वास्ते दियो है के भाई राम राम कर लीजो, सत्संग सुण लीजो, ज्ञान सुण लीजो, साध समागम कर लीजो और जल्दी से जल्दी राम राम करन। आयु घटती जा रही है थारी छिन छिन में, छिन छिन में घटती जा रही है, क्षण क्षण में। और भरतखंड में यह मनुष्य जन्म पाना है, ये भगवंत हमको बड़े दिसावरों में भेजिया है। मनुष्य शरीर मिलना बड़ो तो दुर्लभ है, बड़ो दुर्लभ है। और आज आपने परमात्मा दिसावरों में भेजिया है। दिसावर कांई के एक साथ सारा राम राम करां जणे तो वे तो अपना अरे ही कोनी हजे तीन लोक में अठे भंट पड़ जावे, उणने तो फल मिले। और सांस उसास में भजन करन एक सांस में 70 करोड़ नाम लो, ओ दिसावर है, आ कमाई करन पाछा जाओ जण उठे ही राम जी ने हकरा लागां, उठे ही हकरा लागां। और मनुष्य जन्म पाकर भक्ति में लगना ही ये सुकृत सौदा करना है। भक्ति में लागो, कोई राम राम करने लागो तो थारो सुकृत काम वे जे। राम जी हाथे रही, आठी पौर हाथे रही, आठी पौर। एक क्षण भी वो परमात्मा थाने नहीं छोड़े, एक क्षण भी। भरत खंड में नर देह पाई, बड़े दिसावरां आया। सतगुरु सा मिलिया सौदागर, भिणज करो रे मन भाया। अबे महाराज कांई फरमावे, भरत खंड में मनुष्य जन्म मिलगो, बड़ा दिसावरां में आयगा। अबे सतगुरु से ज्ञान से एक सांस रे मांयने 70 करोड़ नाम आवे जिको वो निज नाम ले, थारो कार्य करनो वे तो पछे राम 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 री धुन लगावा, वा लगाओ। महाराज फरमावे, तो ये सतगुरु का ज्ञान धारण करता है, वो एक सांस में खाली नहीं जाने देता है। तो महाराज फरमावे, 21,600 नाम भजन में ही ये भिणज, ओ भिणज व्यापार करनो है कि एक दिन रात रे मांयने 21,600 सांस है थारे कने। एक सांस में 70 करोड़ नाम आवे। अब देख थारे कितो भाकर लागे जिणरो कोई वार पार ही कोनी है, वार पार ही कोनी। यो। इण दिसावरां सब संत आया, मानव देही पाय। सतगुरु हाट राम धन भिणज्या, देखो सफल कमाई है आ। अबे महाराज फुरमावे, मनुष्य जन्म पाकर भरत खंड में ही सत शब्द की भक्ति करने वाले संत प्रगटे। अब महाराज फुरमावे, वे भी संत प्रगटे अठे। परंतु बूझियां बिनो, छेड़ियां बिनो बास आवे कोनी, छेड़ियां बिनो बास नहीं आवे। और सतगुरु का ज्ञान धारण करने से एक श्वास में 70 करोड़ नाम आता है। वह ज्ञान इंद्री काम में लेके ऐसा सतगुरु करो, ऐसा सतगुरु करो और उनको धारण करो, केवल पद आपद की प्राप्ति होगी आपको। वो राम धन बिणज है जिको आपरी सफल कमाई है और आत्मा का जन्म मरण उनसे मिटता है। सांसा रतन पराई पूंजी, शिव रण सौदा कीजे। खोटे भिणज राम रिसावे, खोटे नी विछीजे। अबे अठे महाराज फुरमावे, सांसा परमात्मा ने दिया है, ये सांसा रतन पराई पूंजी है। आ बात आई कि नहीं आई? कि थे देखता हो लागे, सांसा रूपी पूंजी म्हारी है, शरीर म्हारो है, वे म्हारा धोरे कोनी, आ पराई पूंजी है, पराई पूंजी है। और सांसा से सिर्फ परमात्मा की भक्ति करो, श्वास में भजन नहीं करोगे तो दूसरी काया में लगाओगे, वो खोटो बिणज है, तो वो राम जी रीवणो कर लेला, पाछी नरदेह नी देला थाने। राम जी रीस गो तो। हाँ, के भाई इने थने मनुष्य शरीर पा नी तू वा खावणो पीवणो ज काम करियो, जण पछे केने मनुष्य शरीर पायो भाई, हैं? हाँ। छह छह सैंस 21 सांसा राम भजन के लेखे। एक रैण दिवस में इतो देवाळो, जासी जम अलेखे। जलम अमेखे। अबे महाराज फुरमाया, रात दिन मायने 21,000 सांसा थारे राम भजन रे मायने जे लाग आवे, एक दिन में ही लाग आवे तो ही थारो तो बेड़ो पार है। एक दिन में ही, एक दिन में ही बेड़ो पार है। और वो गिनती में नहीं आते। यदि सांस उसास में भजन नहीं करता है तो मनुष्य जन्म थारो यूं ही जाए। के राम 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 मोकळो कर, मोकळो कर, वे थारे पल्ले कोनी पड़े। वे तो वे ब्रह्मा विष्णु ले ले इन थारे काई रे, अठे फल मिली उनो। एक गिनती में नहीं महाराज फुरमावे वे, 52 अक्षरां वाळो ज्ञान गिनती में नहीं है, जलम मरणो पासो छूटे कोनी उनो, छूटे कोनी। इतना नुकसान वे थारो, इतना नुकसान वे, एक रात दिन रे मांय जिनो कोई सीमा ही नहीं। एक सांस में 70 करोड़ नाम आवे ने 21,600 नाम आवे, जण कितो नुकसान वे अपने रात दिन रे मांय, हैं? कितो नुकसान वे। सागे दाम धणी का देणा, ईद का लाभ कमाई। टोटो दे तो सा नहीं दीजे, इणमें कांई रे भलाई। अबे अठे महाराज फुरमावे, 21,600 नाम लेते हो आप, देन मेलिया राम जी, तब धणी के, ए तो सागे दाम। ए इतना लेवो जण तो इतने धणी रा हागे दाम ही जे, हागे दाम ही जे। और सदगुरु विधि से भजन करने पर एक सांस में 70 करोड़ों नाम आते हैं, एक सांस में। ये ईद की लाभ कमाई है। के वा कमाई करोला जणे तो ईद की कमाई है, ईद की कमाई है। और साहूकार कर्ज पूरो नहीं चुकावला तो वो विश्वास नहीं करेला दूजी बार थारे माथे के थने इतनी सांसा रूपी पूंजी देन भेजिया, सब कुछ करिया और तू इकट्ठी करन कीं लायो कोनी, धन हाथ लायो कोनी, हैं? लायो कोनी। तो जण वो महाराज फुरमावे के दोबारा कोई बोरो उधार नहीं देला। एक बार 5,000 लिया हुआ, पाछो मांगने जाओ, उण टाइम रा देवी को देवा ही कोनी, सब दांतिया करा, लड़ाइयां करा, अर पछे वे तो ही कोनी वे। हाँ? क्या रे? किने बनाओ? आ थारे टा बाणी बचे जी, मैं तो जाणूं, हैंग रात ढकणी में पीसो, हैंग रात पीसो अन ढकणी में उवारो। वा बात है थारे कने राम जी, महाराज जी सोगन खान के। वा बात है थारे कने। थे बाणी जी ने सुणो, रोज सुणो, रोज भजन करो, सब कुछ करो, राम राम ही करो, भजन ही करो, पण थारो भरम तो बाहर निकली ही कोनी। हैं? क्यों कोई बणे कोई कोई? क्यों बणे कोई कोई? वो अपणे मन रे मांयने भावना ही एड़ी है। अपणो मन ही उठे लागोड़ो है तो कठूं बणी थारे? बणी कठूं? हैं? बणी कठूं? दूजो भजन वे रियो है, आनंद आ रियो है, 20 मिनट बेवां, आधो घंटो बेवां, घंटो बेवां, सुरता खाट जम जावे, लागोड़ी है, दौड़े अठी उठी नहीं है, तो देख लेना आपके पास में हो रहा है। अर मनीराम दौड़ रियो है अठी उठी, देख लेना कोनी वे। और सिर्फ टीपा दो ही जे थे हमजो जणे तो दूजो कुछ नहीं, कुछ नहीं है दूजो। हाँ। अब महाराज फरमाते आगे, खोटो खरो बिणज नहीं सा समझ्यो, हाण लाभ नहीं जाण्यो। पड़्यो देवाळो काजायदा को, ज्यूं बिणज ठगायो भाण्यो। अबे महाराज फरमावे, बुरे वो अच्छे व्यवहार को नहीं समझते हो, हानि लाभ रे मायने नहीं समझो, नहीं जाणो, तो जिस तरह बिणज व्यापार रे मायने ठगाया जावे महाजन, महाजन ठगाया जावे, तो वो दुख, आपरो दुख किने नहीं बतावे, वो किने नहीं बतावे, किने नहीं बतावे। और आपरो मन ही मन में रोई लेई और रो रोवान आपरो काई 5-25 कठूं रुपया ले उधारान दिसावर हमजाई परो कि भाई घाटो तो पड़गो जिको तो पड़गो, अबे रोया कुणी रास देवे कोनी, वो दिसावर हमजाई परो, दिसावर हमजाई परो। जण महाराज फरमावे, खोटे बिणज खोवसी पूंजी, खोटे सायर सावे। जम की गैल पड़ेगी घळ में, राज दुआर बंधेगो। अबे महाराज फरमावे, खराब व्यवहार करने पर पूंजी या खोटे साहूकार नाराज वे जावे। अठीने बोरो कोई वे तो आपां पाछा पया नी दां, ब्याज हमें नी दां तो वो नाराज वे। ज्योंर वा विधि है कि आपां ने सासा रूपी पूंजी राम जी देन भेजिया, आपां ने राम जी ने सासा रूपी पूंजी देन अठे भेजिया दिसावरा में। तो ऐसे ही सास उसास में भजन नहीं करने से वो राम जी नाराज हुई। 52 अक्षर रो ज्ञान तो वो अठे अठे ही थारे हजी। ए सास उसास में नी करो तो वा कळ जमिया बिनो वो बळ आवे कोनी 70 करोड़ आळो, वो बळ नी आवे तो जमराज का भी दुख भोगना पड़ेगा। वे भी उधार साहूकार राजी नी वेला, राजी नी वेला तो वे जेल भेजाई दे, खट भेजाई दे कि भाई मारो कर्ज नी दियो, यूं नी दियो, जा। राज गळ रे मांयने पड़िया पछे राज की कर सके? तो अतनी ओई राज गळ एक फांसी है। राज है जेड़ी जेड़ी राम नाम री भक्ति आ राज रो खंड है। गिणिया सास घटे दिन बीता, बीसासों की बारी। 76 लाख 76 करोड़, तोई भजन बिना भिखियारी। अबे महाराज फरमावे के सासा रूपी पूंजी गिणती री देन राम जी मेलिया है थाने उठूं, गिण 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 के इतनी सासा रूपी पूंजी दी है। 120 बर री तो आदमी री उम्र बताई है। चाहे आपने 120 बाकी रहगी तो फेर भुगतणो पड़ी पाछो आन। 120 बर री महापुरुष अठे बताई है इनी आयु मनुष्य शरीर री। और उनमें 76 करोड़ 66 हजार श्वासा मांई देन मेलिया है। इतनी 120 वर्ष री उम्र में 73 लाख, हाँ, करोड़, हाँ, इतनी सासा रूपी अंदर पूंजी होता, मिलता हुआ भी, अर भजन बिनो भिखारी। हाँ, आज राम राम नी करियो, भजन नी करियो, की सासा रूपी पूंजी भेळी नी करी, ते भिखारी मांगे कोनी मांगे, मांगता फिरे, उन जेड़ा ई जाओ, उन जेड़ा ई जाओ। आ इतनी पूंजी सासा रूपी में अपन कने मिलता हां तरी, बोलो, हैं? खातो धर्मराज को सो हिसाब हुआ पिसतावो। मूळ मांय मिनखा देहारी, ब्याज मांय दुख पावो। अबे महाराज फरमावे, जब धर्मराज जी के यहाँ तेरा हिसाब होगा, बाद में पछताओगे, बाद में पछताओगे। और मूळ में तुझे मनुष्य जन्म नहीं मिलेगा। बाद में मूल तो खाएगा बैठा बैठा, ब्याज में है, और ब्याज में 84 लाख जूणी भुगतावेला थाने पाछी। हमें बोलो भाई, कठीने जाओ, जाओ कठीने? दो जग दुख जम की म्हारा, जलम मलम दुख भारी। लख 84 वार निपारा, भुगतोला जुग चारी। अबे महाराज फरमावे, लख 84 जूण, त्रेता जुग, द्वापर जुग, सतजुग न ओखल जुग। ए चारूं जुगां रे मायने भोगां 43 लाख 20 हजार बरस, पछे पाछो मनुष्य शरीर मिले। पहली कठे हपना में ही कोनी मिले, हपना में ही नहीं मिले। जणा महाराज फरमावे, नरकों का दुख भोगना पड़ेला, जलम मरण रो दुख बड़ो भारी लागोड़ो है लारे। और 84 लाख यूनियों में चारूं जुगों में भुगतणो पड़ेला, सोच लीजो। चार जुगां का बरस बधीता, लाख तीन चालीसा। ए तो मार सहे सिर ऊपर और सहे सर भीता। अबे महाराज फरमावे, चारों जुगां में 43 लाख 20 हजार बरस भोगना पड़ेला, इतना दुख सहन करना पड़ेगा। और ये सब भोग्या ही पाछो मनुष्य शरीर मिले, पछे मिले। चार जुगां में 21 वारा, औसर नर तन पावो। सतगुरु मिल्या बिना जीव है सूनो, फिर 84 जावो। अब महाराज कांई फरमावे अठे के चारूं जुगां रे मायने एक बारो मिले, एक बारो मतलब 84 लाख जूणी में एक मनुष्य शरीर रो बारो, थारो बारो अच्छो है, एक बारो, एक बारो ही मिले वो मनुष्य शरीर रो। और मनुष्य जन्म में सतस्वरूप की भक्ति बताने वाले सतगुरु जी नहीं मिले तो वो फेर जलम एड़ो जातो रहे। क्यों, कोई महापुरुषों री सत्ता नहीं चले तो फेर वो जलम एड़ो ही जातो रहे। तो फिर 84 में जाना पड़ता है, फिर 84 में जाना पड़ता है। आज अपन मनुष्य शरीर मिल्योड़ो, सतगुरु जी सत्ता ही चले, ज्ञान, सत्संग, चर्चा और वेदुजन भी है, अब रस्तो बतावण आला। इण पर तो कांई मौज है भाई, इण पर तो कांई आनंद है, इण पर तो कांई थारे है, कांई है। हाँ। की नहीं मिले, कोई नहीं मिले। हाँ, नहीं मिले। सिंवरो राम सकल दुख भांजे, सतगुरु शरण समावो। सतगुरु हाथ अमर परवाणा, नर तन पट तो लिखावो। महाराज तो हेला मारे, हेला मारे, सब थारे हाथ में है, सब थारे हाथ रे मायने है। लिखीज गो पण मायनूं भरम कोनी निकलियो, भरम नी निकले ने एक ही थम रे माथे नी रेवा, गुरु ज्ञान माथे गाढ़ा नी रेवा, जठे थोड़ी कार्य थोड़ो ढील रेवे मायने, ढील रेवे, ढील रेवे। तो सतगुरु की शरण लेने पर, सतगुरु विधि से भजन करने से ही दूर हो जावे, सब दूर हो जावे। और सतगुरु विधि से भजन करने से सत शब्द की जागृत होती है, जागृत होती है। और मनुष्य जन्म आनंद पद की प्राप्ति करके पट्टा लिख लेते हैं, तो पट्टा लिखीज गो, लाखां खून गुना पड़ जावो, तोय मानव देह आसी पाछो। लाखों तरह रा गुना कर ले, सब कुछ कर ले, महाराज कियो थानूं उण जीव ने 84 लाख जूणी में नी जावण दूं, पाछो मानुष तन दे। परंतु विश्वास होना चाहिए उण सत शब्द रे माथे 100 में 100 टका। मारे तो वो मारे, तारे तो वो तारे, उनको पट्टा वो परवाण पक्को रेवे, पक्को रेवे। ऐसा पट्टा लिखे गुरुदेवा, अमर आंख मुख माई। भंवरिन भव जल आवे हंसो, जीव मुक्त हो जावे। अबे महाराज कितो अपने भांत भांत समझावे, किता भांत भांत समझावे, हैं? रती रती सतगुरु ऐसा पट्टा लिख देते हैं, सत शब्द जागृत हो जाती है और अमर आंख मूंडा में दे दे, हालां, फिरां, उठां, बेवां और राम राम, ढबे तो कोनी, ढबे तो कोनी। मूंडा रे मांय जीने अमर आंख है जीने। हुता, नींद रे मांयने हुता हुता राम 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 करता हुता, उठां ही कोनी चावां, पहली मूंडो पाछो चालू वे जा। और सुबह उठता रे देख लेणा मूंडो बास रियो है, देख लेणा कोनी। अर उठता रे मूंडो चालू वे जाए, बास नांव नी आवे मूंडा में, देख लेणा सही शब्द आपणे पास में 100 में 100 टका। ये प्रमाण है महाराज का, प्रमाण है। क्यों? ऑटोमेटिक चले वो, आठ पौर 64 घड़ी म्हारी मांयने वो राम चलतो ही रहे, चलतो ही रहे, बंद नी वे। एक भजन तन से होता है, एक मन से होता है, वो तो चलतो ही रहे, बंद वे ज कोनी, आठ पौर 64 घड़ी। और एक सांस ऊं सांस में घड़ी अधघड़ी आपां बैठन करां जिको वे। भजन तीन टाइप से होता है, सत शब्द पास में है तो तीन टाइप से होता है। शिव रो बेग बिलम नहीं कीजे, सतगुरु आज्ञा दीनी। सांसो सांस रटो या रसना, राम भजन को दीनी। अबे महाराज फुरमावे कि सतगुरु यही आज्ञा करते हैं, हेला मारिया। चार बजता ही, 3 बजता ही महापुरुष हेला मारे। सब उठ जावे, उण टाइम रा कोई उठ जावे जिन हेला मारे, हेला मारे। और हेला मारे नी, उण टाइम रा जे उठन भजन कर लेवे कोई, तो एक नांव रे लारे सहस नांव राम जी इनाम देवे। एक नांव रे लारे सहस नांव इनाम देवे। उण टाइम रा कोई उठन भजन करियो वे तो वा पुल एक ऐसी है, ऐसी है। भजन करो, मत देरी करो, सांस और उसास में भजन करो। ये राम राम ये रसना है, मूंडा रे मांय जीभ है, राम भजन के लिए ही दी। रसना ने चलाता रो, चलाता रो, चलाता रो। यूं जग नींद सी जब उठ्या, सुण सतगुरु की बाणी, माया मोह भरम की रजनी, जाग्या सकल विलाणी। अबे महाराज फुरमावे, सतगुरु का ज्ञान सुनकर माया से मोह में पाछो फेर भरम में ही पड़ियो रहे, जणे तो वा उणने वा चाले कोनी, आठ पौर कळा चाले कोनी। वा रात्रि से शिष्य जग जागता रहता है। और जब ज्ञान रूपी सूरज के उदय होने हो गई, अंदर अज्ञा रूपी अंधेरो मिट गो, उणने पाछो अंधेरो नी वेवे, उणने पाछो अंधेरो नी वेवे, वो जागतो ही रहे, जागतो ही रहे, जागतो ही रहे। वाहेगुरु की मरत बाणी, मरत जीव जिवाया। होय हरष जीत राम कह बोल्या, शब्द सरवण ही आया। अबे महाराज फुरमावे, सतगुरु विधि से भजन करने से ही मरतक जीव ने जीवाई दे। मरतक जीव, सतगुरु विधि हूं आपां भजन करां, जीते जी एक बार ईं शरीर ने मार दो। अब भजन करने बे उण टाइम रा ऐसी एक बार विरती वे जाए मांयने, जीते जी देख लो को शरीर है ही कोनी, कांई कठी गयो, ऐसी विरती वेगी। तो जीते जी मर गो, तो महाराज फुरमावे उसको अमरलोक जाना ही पड़ेगा। जीते जी मर गो, एक बार मर गो, शरीर समान भजन करतो करतो, तो वह गुरु महाराज फुरमावे कि उनकी गोर बनती है और उनको सुनते ही शब्द श्रवण में ऑटोमेटिक मांयने भजन वेवणो हरू वे जावे ऑटोमेटिक, पछ पाछो बंद नी वे, पछ पाछो बंद नी वे। उबक्या नाव भरम की अगिया, मुख बिच रसना चाले। धवण लगी धिर नहीं बंधे, वे शब्द गुरां रा मांय चाले। अबे हेठे महाराज फुरमावे, सतगुरु तो आज्ञा दे, आज्ञा दे दी कि भाई ओ महाराज, ओ आपरो जीव है, आप कृपा करो, आप मेहर करो, दया करो इण माथे। और आकल जमा भाई, आकल जमा, तन मन निज मन बाणी जी ने हो अपने आकल जमान बैठ जाओ। कोई इण मांय सीखणो काम नी, भजन सीखणो काम नी, कोई कंठस्थ करणो काम नी, कुछ करणो काम नी। आ थारा आत्मा रो जलम मरण मेटणी आकल है, सिर्फ कळा इतनी कळ। कोई दूसरो कोई साधन करणो जरूरत नी, कोई ताटक ज्ञान करणो कोनी, साधन लगावणो कोनी, आसन करणो काम नी, कुछ करणो काम नी। रसना चलण दो, रसना चलण दो, चाहे हुता हो, चाहे बैठा हो, चाहे हालो हो, चाहे फिरो हो, चाहे काम करो, मांयने ऑटोमेटिक चलणो हरू वे जाए ऑटोमेटिक। उबकी गंगा कीकर उबके, ज्यूं उबकी। और मुख रे मायने रसना चालणी हरू वे जाई। ये ही तो गुरां रा शब्द है जिका चालता रे मायने, वे चालता रे। पण उण माथे आपां विश्वास करां कोनी, शब्द रे माथे विश्वास नी करां जण पछे थोड़ो मायने वो भरम दूर वे कोनी, भरम दूर वे। अगम चैन शब्द सैलाणी, मिष्ट खुल्या मुख माय। सतगुरु मिले तो सब विधि जाणे, दूजा जाणे नाय। अबे महाराज फुरमावे, अगम पद की प्राप्ति का चैन सैलाणी यह है कि जीभ रे माथे अमी झरणी हरू वे जाई, मीठा मीठा घुटकिया आवणा हरू वे जाई। सत शब्द रो हेलाण, अमी झरणी हरू वे जाई, घुटकिया आवणा हरू वे जाई, मीठा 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 आनंद आ जाई, कंठों रे मायने आनंद आवणो हरू वे, आनंद आवणो। गंगा की कृपा, प्रेम री गंगा बेवणी हरू वे जाई मायने ऑटोमेटिक आई, आ मायने बिस्ट खुल जाई प्रेम री गंगा री। और सतगुरु ज्ञान धारण करने वाले जानते हैं, दूसरा कोई इण चीज ने जाणे कोनी। आ पोपो बाई राज में गिणे ज्यूं गिणी, जिणो कार्य कोनी वे, कोनी वे। चमक्यो मन जबू की नाड़ी, रोम रोम तरायो, घूमे प्राण गद गद हियो, नैण अखंड जड़ लागे। अबे महाराज फुरमावे, सतगुरु विधि से भजन करने पर नाड़ी नाड़ी रे मायने उमाव लागे। और उमावणी उमावणी, नाड़ी नाड़ी, रोम रोम में शब्द का अनुभव होता है और मन एकदम चमकने लगता है। धूजे चमके, जोरा चमकिन धूजिन, प्राण घूमने लागी। कई जणा हंसा घूम रियो है, मायने मायने बतूलियो वे ज्यूं घूम रियो है, एकदम वो चक्री चढ़ी और हियो एकदम गद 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 गद, मतलब आंसू आवणा हरू वे, कोई जाणे रोवणो हरू वेवे ज्यूं मायने वो वे गद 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 वेवणो हरू वे। और आंसू आवणा हरू वे, पाणी आंख्यां मायने जाए, धर धर धर, ये अखंड जड़ लग जाती है मायने। वो सत शब्द आ गया, आ गया, ये चीज हो गई, तो अखंड जड़ लाग जा मायने। वो मुंडा रे मायने आंख जाए कोनी, राम राम। अमर सीर रस सूं उतरी, कंठ बीच की अपसारा। हौळो हौळो कर बेटा, हौळो हौळो कर। सांसो सांस राम धुन लागी, आदे को मांय पतियारी। अबे महाराज फुरमावे, ब्रह्म बैराट से वो शब्द आता है, ब्रह्म बैराट से अमर लोक से आता है। आन मायने आवता ही, मायने ने थरथराटी आई, मायने धरर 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 ब्रह्म बैराटूं आवे। ब्रह्म बैराटूं आवता ही शरीर ने पुरंत धुजाई मेली, पुरंत धुजाई मेली। यही तो आणा कंठ कंवले माथे अनुभव हुए। और धूजता ही देख लेणो, वैसे शब्द कंठ कंवले माथे आई गो है। और कंठ बीच रे मायने पसारो करे, वो मायने कंठ में आपरो पसारो करे, जोरदार धुजाइन करी, सांस उसास में राम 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 आछे आछे आवणा हरू वे जिने कोई वार पारी, धूजने लागी घोर बंदी मायने। यही तो बीसवा बीस मायने उन्हें आगला ने भरम भाग जाई के अर मायने आय तो गो। ऑटोमेटिक उन विश्वास आ जाई, मायने विश्वास आ जाई, प्रेम री गंगा पे उन रुक जाई। कंठ बिच केवल फूली गुल क्यारी, मां अमीरस पिया। गुप्त नैण खुलिया सब सूझे, ज्यूं दिल मिंदर में दिया। अबे महाराज फुरमावे, कंठ कंवल माथे सुरता के आधार से शब्द रो अनुभव वेवे। आ गुल क्यारी माई फूले और मां अमीरस वो पीवे, मायने मीठो मीठो उतरे और सुरत से शब्द रो अनुभव वेवे। सुरत शब्द रो अनुभव वेगा, ओहो, मायने आ दर्शन वे रिया है, दर्शन वे रिया, अनुभव वेगो। और गुप्ता नैण मायने वो खुल जावे खाट, गुप्ता नैण खुलन उन वे दर्शन, उन शब्द रा दर्शन वे। अभी वो सब अनुभव होता है। यही तो सूझता है अंदर माई, जैसे मकान में कोई आपां दीपक जोवां जण प्रकाश होई, तो ज्यूं ही पहली तो अंधार घोर रे मायने एकदम थाने प्रकाश दिखणो हरू वे जाई, उजासो वे जाई। सब चीजां मायने निजर आवणी हरू वे जा, अंधार मायने कोई चीज दिखे थोड़ी है, पण वो शब्द प्रकाश वे जणे सब चीजां में सूझणी हरू वे जावे। जन की जीभ कंठ बिच हाले, सुरत सांस सूं तोले। पत्नी प्रेम पिव कूं प्यारी, शब्द सुरत ज्यूं बोले। अबे महाराज फुरमावे, देखो, भजन करने वाले की मालूम होता है कैसा कि जबान से भजन अलग, वो कंठ में केवल पर अलग हो रहा है। जबान रे माथे भजन अलग वे, कंठ रे माथे वे, वा धुनी अलग वे, अलग वे। और सुरता सांस में लगी रहती है, और सांस में नाम कितने आते हैं, कितने आते हैं, उस सांस में कितने आते हैं, वही अनुभव करे फेर के बराबर आ रिया है कि नहीं आ रिया है, वो मायने भजन करतो करतो वही अनुभव करे। श्वास ने तोलणो हरू है, तो सुरता का शब्द में यही तो लगना। पत्नी का पीऊ को प्यारी, पति और पत्नी रे कितो प्रेम वे, जणे एड़ो रे एड़ो नग पैदा वे कि नी वे। तो ज्यों उण शब्द अब इतो प्रेम करांला, जण वो अमर लोक आन कंठ कमल माथे प्रगट वेता है, वो आत्मा उणूं प्रेम करणा हरू वे जाएगा, ओ परमात्मा आप आयगा, आपरा दर्शन वेगा। इन्हीं ना इतना दिन हो, सूनो ही हो घर के, सूनो ही हो। अमरत घूंटा शब्द अलूझे, धारा पुर अलेसे। चकरी भेग चल्यो है सांसा, दर्पण में सब दीसे। अबे महाराज फुरमावे, भजन वेवे जिने कोई वार पार नी, सांस उसास में भजन होने से आनंद आवणो हरू वे नी, इमरत री गुटका भरणी हरू वे जिने कोई वार पार ही नी। जे इमरत ने मुंडा रे मायने आपां घीटां नी तो बाहर ढुलणो हरू वे जा बाहर। एड़ो अमी जलणी हरू वे। जणे महाराज फुरमावे सांस उसास में चकरी वे ज्यूं, ज्यूं ज्यूं आंच आंच वा रसना ही हालणी हरू वे। सणण, सणण, सण, कोई जाणे इने कितो ही दुख, इन तकलीफ है की है, पण उणने तकलीफ नी वे री, आत्मा तो खुशी वे ना, ज्यूं ज्यूं भजन री गैर गंगा चले, गंगा चले। और ज्यूं ही आपां कोई काच में मुंडो देखां, उल्टा काच में देखां, मुंडो दिखे काई? हवा काच में मुंडो दिखे। के ज्यूं रे ज्यूं एकदम आपरे हवा काच वे तो ही परमात्मा रा वे दर्शन मायने प्रकाश, प्रकाश है जी कोई परमात्मा, उणरो कोई रूप रंग नहीं है, परमात्मा का कोई रूप रंग नहीं, वो प्रकाश है जी कोई तो एकदम परमात्मा रा दर्शन। तुलबे सांस गया मन पवना, सतगुरु दीप संजोवे। शब्द तार सुरता सुंदरी, चुग चुग मोती पोय। अबे महाराज फुरमावे सांस में मन लगाकर सांस उसास में भजन करां आपां। ए तुलवा सांस के मांई किता आया, बारे किता आया, मांई किता आया, बारे किता आया, बराबर आए जण एकदम मनीराम ठा ई नी पड़ेगा, अब शरीर कठे पड़ियो। ऐसी एक वृत्ति वेजे, वृत्ति वेजे। और शब्द अनुभव होने लग जाई। सतगुरु का दीपक संजोग वे जाई, दीपक रो न सुरता रो न, दीपक रो न सुर शब्द रो मेल वे जाई। और सुरता का शब्द में लगना ही ए चुग चुग न मोती पोवणा है। महाराज की बिजली रा चबुकला मायने मोती पोवणा वे तो पोई लो कोई। मोती पोई लो, बिजली रो चबुकलो कितो वे, बिजली चमकन पाछी वे जा। उणमें ही मोतीड़ो पोवणो है, ज्यूं ही अपनी आ नरदे है, तीखी ज्यां बिजली रो चबुकड़ो है जिती। इणमें आपां ने सतगुरु मिलगा न आपां ने अपनो कार्य कर लियो, जणे देख लेणो मोतीड़ो पोई लियो, हाँ, बाकी है ज्यूं रहेगा तो कीं मतबल नी रहे। पूरण चंद प्रकाश्यो हिरदे, होय रया अखंड उजाळा। निरख्या नूर झिलमिल लागी, दे बिच दीपक माळा। अबे महाराज फुरमावे, हरदे रे मांई शब्द रो अखंड उजाळो वे। महाराज फुरमावे के पूनम आळो चांद वे जिको पूरो चांद वे उण दिन, बाकी चांद खांडा वे, बाकी चांद खांडा वे। तो भजन कर लियो है और उण पूरा परमात्मा रो उजाळो मायने वेगो है। देख लेणो के भाई थारो जन्म मरण रो आंको आईगो है मिटणो, आंको आईगो है। और वो शब्द सारे शरीर में अनुभव होता है। यही तो नूर निरखणा है। और जिगमिग जिगमिग यही तो लागे, दे रे बिचे दीपक जुग जावे। इण दे में आत्मा सो परमात्मा। एली बायर भटके काई, थारे सब सुख है घट माई। एली घट रो ज्ञान विचारो, थारे कुण है बोलण हारो। एली उणी रे करो ओळखाई, थारो जलम मरण मिट जाई। आत्मा में ही परमात्मा। कबीर साहब यही बात बतावे, ए हेली कांई बारे भटके, हाँ? कांई बारे भटके? थारे मांई बोलण आळो थारे मांई बैठो है, थारो कारज करण आळो थारे मांई बैठो। होद ले रस्तो, कियो रस्ता हूं तो वो मिलणो चावे जो मिल जाई, रस्ता बिनो मिले कोनी, तो वो दीपक है। हम देखी हमारी हेली अधर सायब, हम देखी हमारी हेली सतगुरु दिया रे बताय हेली, सतगुरु दिया रे बताय। सूरज वा है नहीं म्हारी हेली, चांद सूरज वा है नहीं म्हारी हेली, ये धरती आकाश हेली, नहीं है धरती आकाश। बसे वो म्हारा प्रीतम म्हारी हेली है, जठे बसे वो म्हारा प्रीतम म्हारी हेली, जां विधि करूं मैं निवास हेली, जां विधि करूं मैं निवास। सण कारण म्हारी हेली हे गुरु दरसन रे कारण म्हारी हेली, यो रे तारे लिए देऊं रे उठा। पाविया म्हारी हेली गुरु दरसन हम पाविया म्हारी हेली, परिवार हेली, झूठा है कुल परिवार। लो आपण म्हारी हेली, अब तो चालो नी घर आपण म्हारी हेली। बाल हेली, परको शब्द टकसाल। कबीर सा धर्मीदास ने म्हारी हेली, हे केवे कबीर सा धर्मीदास ने म्हारी हेली। गुण बाद हेली निर्गुण नाम। तो आ ई बात है। सारी चीज हैंग मांई बताई परमात्मा, कोई बारे कीं नी बताई है। पण निर्गुण री आपां मार्ग संभाळां जण मिले, नहीं तो मिलणो नहीं, नहीं मिलणो। इमरत बूंदां प्रेम फुहारा हिरदे होद भरीजे। सुख की लहरां हंसा झूले तो मेरा सतगुरु रीझे। अबे महाराज फुरमावे देखो के सास उसास में आपां भजन करां, बड़ा प्रेम हूं भजन करां, प्रेम प्रेम हूं भजन करां, प्रेम प्रेम हूं किलो टावणो है। और इमरत बूंदां प्रेम रा फुहारा मांई चालण हरू है। पहले तो आपां कठे भलाई मांई जान बैठ जाओ, थोड़ी दोरी यूं लागी, अटपट आ लागी। बाद रे मायने महाराज फुरमावे प्रेम रा फुहारा चालणा हरू है मायने। कोई जाणे ठंडी ठंडी लहरों कीकर आवणी हरू है, कांई भी हो यूं। ऐसी एक रसना वेवणी हरू है महाराज फुरमावे। और हृदय में शब्द का अनुभव हुए, आनंद आई, आई तो होद भरीजणो है मायने। होद भरीजा जण ए चीजां वेवणी हरू वे जा, ए चीजां फुहारा बेवणा हरू वे जा ऑटोमेटिक। यही तो सुख री लहरां हंसा को मांई झूलतो रहे, आठ पहर हंसो झूलतो रहे उण सुख री लहरां में। जण महाराज फुरमावे के जण सतगुरु रींझे। बाकी यूं कठे रींझणा पड़िया भाई, आपां होदणी चावां पोपा बाई राज रे मायने कठे ही कोनी मिले, कठे ही कोनी मिले हो, कठे ही नहीं। उजळी धार अमी रस पिया आणंद उपज्या भारी। फूल्या कंवळ कळी सब फूली, फूल रया सब क्यारी। अबे महाराज फरमाए, सदगुरु विधि से भजन करने पर अमीरस कंठों में अड़ अड़ कर उतरनो हरू वे, अड़ अड़, अड़ अड़ हीज उतरनो हरू वे अमीरस मायने कंठों में। और अमीरस पीणा ही एक उजली धार है। ओई तो अमीरस पीणा ही तो आ उजली धार है, उजली धार है। और भारी आनंद मांय उपजे, भारी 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 आनंद आवणो हरू वे मायने, लहरां बहवणी वारी वे गंगा, प्रेम री गंगा। और वो केवलो माथे महाराज फुरमावे कंवलो, माथे जिको कंवल वे, जिको कंवलो रो अनुभव वे वो, क्या भाई इता कंवलो पांखड़ो है। और शब्द का अनुभव होणा ही कली कली और क्यारी क्यारी ओज तो फूलणो है, ओज फूलणो। दम दसक्या आब अथंग जल उबक्या, झरे नाभ घर झरणा, धुन के धोरे हरिजन भींजे, ए सुख सतगुरु में चरणा। अबे महाराज फुरमावे नाभि, नाभि रे मायने बताए, नाभ कंवल रे मायने सास उसास में भजन होणा ही दमकार लागे जोरदार दमकार, अठूं लेन अठूं लेन, कंठूं लेन अठे तोड़ी वो दमकार लागे जोरदार दमकार। वो अथंग अथाग, मतलब कियो अथंग अथाग, कोई जाण अथंग अथाग जल रे मायने की डूबोड़ो वे, ज्यूं यूं अथंग अथाग वो लागे। और उलटणा और नाभ घर रे मायने झरणा झरणा हरू वे। और भजन री धुनी, धुनी भी आवणी हरू वे उठे, धुनी भी आवणी हरू वे। और हरिजन धुन के धोरा माथे उठे, भोजवा भोम भींजे, भींजे जोरदार भींजे ना सुणा, धार धार बेवन करन। तो आ धार कोर के धोरो है, ओ धोरो है। और सतगुरु रे शरणा में जो सुख मिले, नहीं तो नहीं मिले। सतगुरु रे शरणा में, बाकी और सुख नहीं मिले, बाकी सुख नहीं मिले। दोनूं कड़े किसके लागूं पाय, बलिहारी गुरु अपणा बिंद दियो बताय, राम जी गोविंद दियो बताय। सखी बेलड़ी गुरु अमृत की खान, शीश दिया सतगुरु मिले, तो ईस सत जाण राम जी, तो ईस धर्म का रूंखड़ा सत सूं बधिया जाय, तां सूं फल फूले दादू अमर फल खाय राम जी, दादू अमर फल। तो महाराज फुरमावे, ये सब टिप्पा है जो महापुरुषां रा है, ये सब टिप्पा हूँ जब चालां और अपने ये टिप्पा मिली, जण देख लेणो के भाई आपां इण धोरा माथे हां, कोई मांय भरम का लावणो काम कोनी, काम कोनी। गरज्या गिगन धूज्या इंदर घोर सूझ्यो पुर जागी। मंगलाचार घरो घर हुआ बटण बधाया लागी। अबे महाराज फुरमावे सारे शरीर मायने शब्द रो अनुभव है, नख ऊं लेन चक तक सब जगह आनंद आवणो हरू है, अनुभव होणो हरू है। और गिगन रे मायने गरजणो हरू है, कोई जाण इंद्र भगवान कोई बरसात आवे न दड़ूके गिगन। ज्यों मांय गम म म गमकार आवणी हरू है, उण शब्द री गमकार। और दड़ूकणो हरू है, घोर सुणीजे मायने, पूरी जागा, घर घर मंगलाचार वेवणो हरू है, घर घर कांई सब जिते किते मायने है। पांच काम, क्रोध, लोभ, मोह, ए जितनी 25 प्रकृतियां हैंग भजन रे मांय लाग जावे टोटली। सब भजन में लाग जावे। और अनुभव करणा ही, यही तो बधावणा वेवणा हरू है मायने ऑटोमेटिक। सुरत ने शब्द सूं जोड़्या ज्यों निरखे चंद चकोर। लिव में पोय लिया कां जावे ज्यों चकरी बिच डोरा। अबे महाराज फुरमावे देखो, सुरत शब्द में लागोड़ी रहे, सुरता शब्द में लागोड़ी रहे। ज्यों चकरी रे मांय डोरो कीकर पोयोड़ो वे, डरी वे, किती वा आछे फिरी चकरी उछळन थोड़ी जा। उछल नी जा। तो ज्यों ही सुरत शब्द आपणो मेल है, ज्यों नारकिया रे नाथ घालां, ज्यों वो शब्द अपणे मांय आवता ही नाथ घाली जा। मनीराम दौड़तो बंद रह जावे, ऑटोमेटिक बंद हो जावे। शशि केयू देख मोदणी बिगसे, सुरत सीप आकाशा। स्वारथ बूंद पुकार पपैयो, यूं राम मिलण की आशा। अबे महाराज फुरमावे, चंद्रमा के उदय होने पर कमोदनी फूल जाती है, चंद्रमा उगतो ही, और सीपी वे ज्यों वा सांस की बूंद के लिए समुद्र के ऊपर आ जाती है। सीपियां वे, सीपियां लादे नी वे फाटे जी, उण मायने भी जीव वे, जो वा एकदम जिण टाइम वे सांस फूले उण टाइम समुद्र रे ऊपरे आ जावे वा। और पपैया ने प्यास लागे, प्यास लागे उण टाइम रा ऐसी मीठी आवाज काढ़े वो प्यो, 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 प्यो। तो देख लेणो के तो तीजी घड़ी के तीजो दिन तो नाडी ना खोळा भरना ही भरना। इतनी उणने प्यार वो परमात्मा ने पुकारे के हे परमात्मा, मने प्यास लागी। तो ज्यों ही आत्मा अपनी उण परमात्मा रे प्रति इतो प्रेम भाव पीड़ वे जणे वो परमात्मा ही अपनी आत्मा रो पुकार सुणे, सुणे। वांसूं प्रेम प्याला आया, शेष आरती सारी। मिणिया चौक चांदणो पुर में, सिर पर झिलमिल न्यारी। अबे महाराज फुरमावे नाभि से ब्रह्मा व गणेश रो स्थान है, पछे नाभि नीचे जाओ जणे ब्रह्मा और गणेश रो स्थान आए, गणेश भगवान रो। और उण स्थान को पार करने के बाद में शेष भगवान रो स्थान आए, नीचे पयाल में, नीचे पयाल में शेष भगवान रो स्थान आए। और वह शब्द का प्रकाश अनुभव होणा ही, ये मिणिया चौक चांदणा वेणा है पूरा, उठे जाई शेष लोक रे मांय शब्द, उण टाइम रा पूरा शरीर ने धुजाई मेली, पूरा शरीर ने धुजाई मेली। क्यों पाछो 21 गांठां में चढ़ी पछे शब्द धुजाई मेले, पूरो धुजाई मेले। वो अनुभव होता है मिणिया चौक पूरण में सिर जगमग न्यारी ज वे उठा री बेरे को। शीतल सकल रेत पुर राजा, रसना नाम उचारे। भजन प्रताप ताप नहीं कोई, सरग सुख तोरे लारे। अबे महाराज फुरमावे, शेष स्थान में सुरत लगाकर भजन करने से सारे शरीर में ठंडी ठंडी लहरां आवणी हरू है, ठंडी ठंडी लहरां आवणी हरू है। और भजन व भजन के प्रताप से कोई ताप नहीं लागे। अर इतो उणने धूज धूज न पड़े, कूद कूद न पड़े, पण उणने कोई तरह रो कष्ट नहीं वे महाराज फुरमावे, उणने आनंद आवे, आनंद आवे। ज्यों आनंद आवे, ज्यों वो तो शेष भगवान माधव ज्यों कूदतो रहे, कूदतो रहे, कूदतो रहे। और वो ताप नहीं लागे कोई तरह रे उणने। सरग का सुख तो महाराज फुरमावे कीं कोनी के। उण सुख ने देखां जणा इतो सुख और आनंद है उण मायने, पीछे रह जाता है। उल्टा शब्द पिछम दिशि आया, बंकनाल की भाटी। धूजी धरण ब्रह्मंड धूज्यो, घोर मेर में घाटी। अबे जिण टाइम रा भजन वाला पाछो अठूं शेष लोक हूं ऊपर चढ़ी, ऊपर चढ़ी, ऊपर चढ़ी जण पिछम दिशा में चढ़ी तरफ बंकनाल में उल्टे। तो उणने महाराज फरमायो, सारा शरीर धूजने लागी। 21 गांठों सरग को पार करके फिर बाद में शब्द मेरुदंड पे आता है। और धर्मराज री स्थान मेरुदंड अठे, अठे मेरुदंड धर्मराज री स्थान आई। अठे घोर मेर की बड़ी घाटी है, अठे बड़ी घाटी है। अठे पूरो भजन, हाचो भजन नी करे, धर्मराज और नी छोड़े। अठूं खाता पूरा, पूरो भजन विया पछे ही खाता फाड़े। पछे के आप तो ऊपर पधारो, ऊपर पधारो। हलिया सुमेर कया सुर सारा, गंग चढ़ी गिरनारा। बीणी की बीण चखी बोचेख्या, नाड़ चढ़ी जंतर तारा। अबे महाराज फरमावे के भाई अठे शब्द मेरु डंड में आने पर बड़ो शरीर धुजेर, कोई जाणे भाखर माथे चढ़ रिया, ऊंचा सुमेर माथे चढ़ रिया, भाखर माथे। ए टोटल नाड़ां कड़ी वे न और शरीर पूरो लारे जातो रही, पूरो, पूरो लारे जातो रही। तब देख लेना मेरुदंड पे शब्द पक्का है। जण महाराज फुरमावे, ये धुजेगा सुमेर पे के देवता हिले सब टोटल कांपे, देवता कांपणा हरू वे उण टाइम पर। इतो मांय ताकत उण। और सुरत मेरुदंड पर शब्द का अनुभव होणा ही गगन गिरनारियां पर चढ़ जाता है। यही तो बीच के बीण अंदर से बहुत खेंच खेंच कर ताण लारे नाड़ां ताण कबाण वे ज्यूं तणीज्योड़ी रे। और सुरता का शब्द का साथ चढ़णा ही ये नार चढ़ी जंतर वे ज्यूं, तार वे ज्यूं, जंतर वे ज्यूं चढ़ जाए सब तारां। जंतर मतलब ढोलक होलक वे, वो कोई रा नोन साडे न वे तन्नाटा करके करे। ज्यूं नाड़ां नी कबाणिया वे ज्यूं लारे तणी जा पूरी। लिव के भरत चढ़ी मन नटवा, सांस तोल पग मेले। खेंच कबाण में मिल्या सो गोसा, मुख सूं मुंदड़ी झेले। अब देखो महाराज कितो बतायो इने कि सांस उसास में मन लगाकर लिव बंद भजन करणा ही। लिव के भरत रे माथे नटणी चढ़े, बंधणा रे माथे अदर बहणो ही हंसा खेल कोनी। थोड़ी सुरता आगी पाछी वेगी वे तो आ नीचे आई, आ नीचे आई। उणी सुरता मुआई में लगायोड़ी राखणी पड़े, एक ठोड़ राखणी पड़े, जण वो मुआई तो हली जाए उणे। जण महाराज फुरमावे के भाई सांस को तोल तोल न वा पग मेले, तोल तोल। ज्यों ही महाराज फुरमावे मेरुदंड पर उतात पाद एक बंद लगता है। उतात पाद एक बंद लागे मेरुदंड माथे, बंद लागे। शरीर ने कर दे कबाण वे ज्यूं झुकाई दे लारले फाड़े पूरो ज। पाछो सीधो वेणो ही हारे नी रे। एड़ो बंद लागे उतात पाद। मुंह से भजन बराबर होता रहता है, तो आई तो मुंदड़ी झेलणी है। उण टाइम रा सुरो बणनो पड़े, मुंडा हूं भजन बराबर वेणो, बराबर वेणो। तो ठेठ लारले फाड़े महाराज फुरमावे के जमी माथे जान मुंदड़ी झेल ले, तो आ मुंदड़ी आई झेलणी है। बरोबर आपरो सांसा तुलगी और बरोबर भजन वेगो, तो अठूं शब्द खट अठे आ जाई त्रिकुटी। सांस भरत सुरत है नटणी, मन वो ढोल बजावे। जन सुखराम निरत करता जे, चलो अगम कूं भाया। अब अठे महाराज फुरमावे के श्वास रूपी भरत, श्वास रूपी भरत नटणी बंधणा माथे चढ़े और श्वास को सुरत निरत मन लगाकर अखंड आत्मा ने माथे इसकी होगा अखंड भजन करणा में लागोड़ी रेवे। ज्यूं नटणी कीकर नटवो, नटणी ने नटवो, नटियो तो नीचे ढोल बजावे हाचो न वा उणे ढोल धमीड़ा रे मायने पग आपरो तोल तोलन मेले, तोल तोलन मेले। जण उठूं पार वे। जण महाराज फुरमावे अगम याने केवल पद आपद की प्राप्ति करनी है तो ए चैनों चालणो पड़ी, ए चैनों चालणो। करे पुकार प्राण सतगुरु ने, पंथ पिछल का ओखो। हुई आवाज अगम घर माई, घोर गिगन का गोखो। अबे महाराज फुरमावे, अबे उण टाइम रा वा प्राण हिलोळा चढ़े जोरदार। और उण टाइम रा सतगुरु जी याद आवे, ओ सतगुरु जी आप हो, थारो चाहे म्हारो, चाहे को मोक्ष में ले जाओ, चाहे नरक में, आप ही धणी हो, दूजो कोई कोनी है अठे, अठे दूजो कोई कोनी है। और पिछम का रास्ता बहुत कठिन है परमात्मा, बहुत कठिन है। जण के केवल पद का शब्द धुनी अनुभव होणा ही अगम घर में आवाजां आवणी हरू वे जावे। और वो ओई तो गिगन रा गोखा पार करना है। धर हर गिगन दूजे देसारा, खुली मेर की पोळ्यां। सूरज जाय मिल्या घर चंद सूं, शिष सतगुरु जी सूं झोल्या। अबे महाराज फुरमावे अठे मेरुदंड के ऊपर शब्द याने सारा शरीर कबाणी वे ज्यूं वेजान धूजणो हरू वेजान उठे इतनी बाटी आवे जिणी कोई सीमा नी। यही तो धर अंबर सब धूजणो हरू वेजा पूरो शरीर नख ऊं लेन चक तक। और दूजे ये देह सारी शरीर मेरुदंड री पोळियां खुले उण टेम रा। मेरे धर्मराज अठूं दौरा छोड़े। के कमाई आगली करियोड़ी वे, पुनमानी आगली वे, जिको तो खट। इतो काम कोनी, इतो अटकणो काम कोनी। परंतु नयो जीव वेवे नी, जिणने वास्ते थोड़ी पोलियां दोरी खुले। और अड़ा पिंगला एक होकर सुरत में शब्द का अनुभव होता है। यही तो चीज सदगुरु से धोखा झेलना है। पछे अड़ा पिंगला अठनू वेन आवे, सुखमण नाड़ी ऊपरू वेन आ जा, खाट तिरकुटी में शब्द आ जा। क्या खाट एकदम शरीर हल्को फूल, एकदम हल्को फूल वे जा, के तो कबाणी वेजू है, के एकदम हल्को फूल वे जे, शब्द तिरकुटी में आता है, तिरकुटी में आता है। अगम सूझो संत को सुरपुर घर घर भटेर बधाई। जे जे शब्द दुबध्या बाजे संत त्रिकुटी माय। अबे महाराज फुरमावे, भजन करने वाले सुरत लगाकर शब्द के साथ देवतों के लोक में, के अबे देवतों रे लोक में पहुंच्या। हाँ, उठे कई तरह रा टिंडिया बाजा बाजे ने कई तरह रा बधावणा वे त्रिकुटी में। और जब दोनों तरफा अनहद री आवाजां आवणी हरू वे, कोई वार पार, एड़ी दोनों पाड़ू आवाजां आवणी हरू वे। और घर घर मायने बंटाया बदे, एरा दुबध्या बाजा बाजणा हरू वे ने प्रसादां बेंची जे ने देखो को आनंद उठारो एक और ही। ए देवता है राजी वे के धिन हो, धिन हो, जिको देखो संत मरतु लोक मूं संत भजन करन अमर लोक जा रिया, अमर लोक जा रिया। उलटी घटा अखंड झड़ लागे, बरसे अमोलक हीरा। सहसर धारा सुखमण ओलरी, तट तिरवेणी धारा। अबे महाराज भजन करने वाले 1000 पोंख रो कंवळो है अठे ब्रह्मांड रे मायने भजन करे जिने 1000 पोंख रो कंवळ शब्द रो अनुभव है और शब्द वो झरता हुआ अनुभव होता है। 1000 पोंख रो हाचो भजन करा उन टाइम रा वो 1000 पोंख रो कंवळ झरणो हरू वे, अम्मी भी बाहर ढोलनी हरू वे, अम्मी झरी वा, अम्मी, अम्मी। ये उलटी घटा अखंड झड़ लागे मायने अखंड। अमर लोक हीरा री बरसात वेवणी हरू वे, हीरा री कोई जाण बरसात वेवणी हरू वे, हीरा री। और आ त्रिवेणी री तीर माथे 1000 पोंख रो कंवळो बरसणो हरू वे वो, 1000 पोंख रो। शब्द का सुखमणा में अखंड अनुभव होणा ही है। सहसर धारा माई सुखमणा रा ओलणी हरू वे। अनुभव सुखमणा मतलब बिने करिया वेवणो हरू वे पछोट। भले होठ कंठ मत हलाओ, ऑटोमेटिक वे, ऑटोमेटिक, ऑटोमेटिक, ऑटोमेटिक वे। जड़े महाराज फुरमावे, अठे कई बार ऑटोमेटिक भजन वे, पण आन विश्वास ही कोनी के माने वे कि नहीं वे। कई बार वे कोनी, क्या कई तुम्हारे वे कि नहीं वे, वो दीख्यो ही कोनी, वो दीख्यो, अरे की कोनी देखणो? दीखे जिको सब माया है, देखणो की कोनी। अनहद गुरे गिगन गरणाया, अनंत बाण ज्यों माई ऊगा। तेज पुंज का सब संत दीसे, सतगुरु शब्दां पूगा। अबे अठे महाराज फुरमावे, ब्रह्मांड के ऊपर पद में शब्द का अनुभव होता है। और अनंत भाण, अनंत भाण मतलब, अनंत भाण मतलब एड़ा हुरज उगे, भाण के हुरज ने, ओ एक हुरज कोनी, एड़ा एड़ा अनंत भाणों रो प्रकाश, अनंत भाणों रो उगता है। और अनंत गुरता है मायने, गिगन गरजता है जिनको कोई वार पार ही नहीं। और सदगुरु शब्दां यानी सत शब्द के साथ केवल पद प्राप्ति होती है। तेज पुंज का उठे सब संतां रा दर्शन होई तो है। आत्मा और परमात्मा एक में वे जा, एड़ा दर्शन वे जा। हाँ। इंडो गाली हमारी एली टेम कर। डल में इंडो गाली हमारी एली। सड़ी बिन डोर लिए, बिन रासाड़ी बिन डोर। सहेलियां झूले झूलणा मारी एली संगरी झूले झूलणा मारी एली सुरत मा चोला कायली सुरत मां चोळा खां। तो सुरत शब्द रो खेल अधर ही है। अठे तो कोई हिंडो घालो ना, राड चाहिजे, बंधणा चाहिजे, कई चाहिजे, ऊपर बांधणे चाहिजे। उठे सुरत शब्द रो खेल हाव अधर, बिने रसड़ी, बिने डोरड़ी म्हाली हेली। ऑटोमेटिक वे, ऑटोमेटिक, ऑटोमेटिक। संग री सहेलियां, कई संग री सहेलियां, कई एक सांस में 70 करोड़ नांव आवे जिको वे फौजां हाथ। ए सहेलियां, एक सांस में 70 करोड़ नांव आवे जिको ए मचोळा लागे। सणाना, सणाना, सणाना। इणे वास्ते आपणे तो खाली भजन करणो, गुरु गम में गाढ़ो रहणो, तो महाराज छोड़े ज कोनी, छोड़े ज कोनी। कोई तरह रो कोई मायने कई नी लावणो के कई रो पाचांग नी पाचांग, वे के नी वे, होगा। 100 मूं 100 टका वेला भजन करे जिने, 100 मूं 100 टका। अर महाराज जिण घट में से प्रगट वेगो उण महाराज छोड़े ज कोनी। चाहे अबके भजन करणो छोड़ दे, नी करी, दूसरो जलम फेर दे, रामशरण रे घर में दे, पाछो पकड़ ले, के थारे कन सत शब्द है, जा ही दे तू, 84 लाख जूणी में नी जावण दूं तने। इतो परवाण है, पण विश्वास तो आपणे वे कोई 100 मूं 100 टका जण वे। बोलो राम सतगुरुदेव जी महाराज ने धिन हो धिन। भजन बोलो भाई जी। राम। लोग इनट जलाओ मन। भाई जी, भाई जी इनट जलाओ। जलाई दो मना। डोडो कर दो। डोडो कर दो।